के करो हो? किमे ना, कूलर चलाण की तैयारी करूँ हूँ, गर्मी आ गई ना। यो टूटा फूटा तो पड़ा है, इन्हें ठीक करके करोगे के? तो आपणा खातर थोड़ी करूँ हूँ, आपणा खातर तो बोली एसी ल्यावांगे। अरे ये तो डांगरां खातर करण लाग रहा हूँ मैं, डांगर बैठ के न्याल हो जाएंगे, सीली हवा खा लेंगे, पंप का लगा इसका भीतर है। अच्छा। और तन्ने कूलर नीचे थोड़ी बिठाऊंगा, तन्ने तो एसी में बिठाऊंगा। मैं न्यू कहूँ के करना, तन्ने कुछ कोनी करना। काम तो सारा ही करना पड़ेगा घर का, फिर एक नौकरानी भी लगा दो। काम तो दोनों माँ बहू, तम दोनों मिलके कर ल्यो, एकली नै जोर थोड़ी आवै सै। अच्छा, गंदा होया पड़ा है, रहण दो, क्यों इन्हां कपड़ों को खराब करो हो? इब तो नहा धो के लिकड़े थे, फिर थोड़ी देर में फिर कह दोगे कि ले मुझे दूसरे लत्ते ला के दे दे। तन्ने सारा बेरा सै, हम दिन में चार पांच ड्रेस बदलां सां, जै एक ड्रेस में घूमे गए ना तो अड़ोसी पड़ोसी ताने देने लाग जाएंगे। अक इतने पीसे होंदी सुहांदी भी ये न्यू ही घूमे फिरे हैं। थारा किमे नहीं हो सकता। न्यू कह्या किसे नै, जितना बड्डा आदमी उतना दिखावा उनका ज्यादा होया करे। वही काम तम करण लाग रहे हो। लोगों नै दिखाण वास्ते जियो हो के दुनिया में? मेरी बात सुण, भगवान नै म्हारे ती सब किमे दे राख्या सै, जित दिखावा करां कोई, वो झूठा दिखावा थोड़ी हमारा। दे राख्या है इतना धन, तम इतना गरीबों में बांट दो जाके, दान पुण्य लागेगा, आगे का जाके अपना संवरेगा स्वर्ग। कोई के बतलाण लाग रहे सो? माँ, न्यू कहण लाग रही है, बोले तम तो खामखा दिखावा करण लाग रहे हो, बोले किमे दान पुण्य करते हो, दान पुण्य के करते कोनी आप ही। अच्छा ठीक सै, न्यू बता, देख, ये किसे लागे तेरे कानां के? मन्ने तो यो डिजाइन पसंद आया। माँ, ब्याह में इतनी टूम तो चढ़ी थी, इब इनका के करूंगी मैं? पहले ही मेरे तो कान दुखे हैं। बेटी, मन्ने बेरा सै तेरे कान दुखे हैं, और जब तू उन्हें बार बार काढ़ के धर दे सै, लुगाई तो हमने कहेंगी, न्यू कहेंगी, सारा सब कुछ होते हुए बहू नंगे कानां फिरण लाग रही सै। जब तक मैं ये थोड़े से हल्के हल्के बनवा के ल्याई सूं। माँ, ये तो तू खामखा गलत बनवा ल्याई, जमाए तो हल्के सै, लोग ही उस बड़ ताने मारेंगे आपणे। कितना पीसा होंदी हस्ती भी देख, के बाले टूम दी है। बेटा, खाली कानां ते तो अच्छे सै। ले, पैर लिए, बन गई ये तो। अरे रही बात, कोई बात कोनी माँ, और देख नई जोड़ी बनवा दी, इसका बर्थडे आवे जी। वार त्योहार नै अपने बारा पहर ले, और डेली रूटीन में अपने ये पहर ले। माँ, मन्ने आदत कोनी ये सब देखने की, तो इसलिए अजीब सा लगे है। मैं तो न्यू ही कहूंगी थारे तै, इतना खर्चा करने तै अच्छा है ना, 2 रुपए बचावेंगे तो अपने बुरे टाइम में काम आवेंगे हमें। ये तू किसी बात कहण लाग रही सै? म्हारे माड़े दिन क्यों आवेंगे? अर तेरा सुसरा तो न्यू कहवै था, 100 बीघे जमीन लेवेंगे राजस्थान में। देख रखी सै उसने बीकानेर कान्या। देख ले। ठीक सै माँ, मर्जी है थारी, जो करना कर लो। अच्छा, मन्ने न्यू बता दो कि रोटी सब्जी में के बनाऊं? के बनावेगी? वो पनीर सड़न लाग रहा सै फ्रिज में, खराब हो जाएगा, बना ले आज। ठीक सै माँ, मैं बनाऊँ हूँ। देख ले माँ। बेटा, या बात तो सही कही सै, भूखे घर की छके घर माँ जाए ना, जब न्यू है, वो दे आया करें। बालक तो लेवल का ही होना चाहिए। वो इकट्ठा हो सै घर में, अर मैं थारे ती नाट्या था पहला। ठीक सै, इतने जिसी आगी सै, सज पड़ जाएगी डाला। अरे, सनम। राम राम। राम राम बेटा, और ठीक सै के? ठीक सै तो। अच्छा, कित हो रे घुमाई हो री? बस आड़े गया था खेत में। खेत में गया था? हाँ तो। अरे तो बेटा, तेरी तो पढ़ने की उम्र सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। थाम इनके किल्ले चढ़ा दिए ठेके पे? तो ठेके का मन्ने के बेरा, घर नै आके बात कर लियो मेरे बाबू तै। मैं तो कई बार आ लिया बेटा घर नै, पर तेरा बाबू टाइम पे पावे कोनी। मैंने सोचा था एक बार मिल जा ना तो बात कर ले यार। तो क्या करां, घणे काम हो जा, हाँ, और सरपंच आदमी रह लिया। हाँ, हाँ, हाँ। इब खेत कानी ते टाइम कोनी लागदा, हाँ। और किमे सरपंच कानी ते टाइम कोनी लागदा। या बात तेरी सौ की सौ बेटा, या तो कोनी समझ में आंदी। मैं ये परसों गया, हाँ। परसों तेरी माँ न्यू बोली, बोले जी, वो तो जा रहे हैं, पंचायत कोनी हो, ये इस वाला मनफूल वाला छोरा कोनी? हाँ, हाँ। उसकी बहू कोनी, उसके जा रही छोरे की। हाँ। उस खातर जा रहे थे फैसला करवान। फिर मैं कहा, ले आ जाएगा, सांझ काल मिल जाएंगे। सांझ काल आया, तो की साला का रोला हो गया, थाने का मैं जा रहा था पंचायत में। मैं कहा, भाई, कोनी मिले। मैं तो जितनी बार गया हूँ ना, किधर ते किधर जाया पाओ है। अच्छा, तू एक काम करिए बेटा, तेरा बाबू आ जाए ना, हाँ। तो शाम ने जिक्र कर दिए, न्यू कह मेरा ताऊ राजेश मिला था, और उनकी कहा था किल्लियां की ठेके नै लेने की। ठीक सै। याद करके है बेटा? हाँ, ठीक सै ताऊ। ठीक है बेटा। शाम नै आऊंगा, बात कर दूंगा। हाँ, और शाम नै आओ तो कोई बेरा बारा भेज दे तो बड़ी मेहरबानी, मैं मिल लूंगा। ठीक सै। ठीक है बेटा, राम राम। ले, के मैंने सोचू थी, मैं कल माँ। सोमबीर। माँ, राम राम। राम राम। ठीक सै, उरे के करे तू? अरे, यो मका किमे बो देंगे, तो क्यूकर आ गया न्यू? मेरी छुट्टी होगी, मैं आ गया। पर छुट्टी होगी तो आड़े के करेगा? खामखा हांडेगा डग डग करता, अपना उड़े बैठ के पढ़ाई कर लेता। माँ, उड़े सारे बालक अपने घरां जा लिए, इब एकला रह गया था मैं उड़े, एकला पढ़ाई हो गई। बेटा, पढ़ाई करण ताई किसे के साथ की जरूरत ना होती। तन्ने आड़े गाम के माहौल का तो बेरा ए सै, दुनिया के बालक न्यू हांडे सै, कोई दारू पीवे सै, कोई सुल्फे पीवे सै। अर तू, तेरे तै तो उम्मीद सै कि मैं पढ़ लिख के अपने पायां सिर खड़ा हो जाएगा। ये जमींदारी में के मना धरया। एक बात बता माँ, तन्ने तेरे बालक का भरोसा कोनी के? मैं कदे दारू पी सकूं हूँ? अरे तन्ने बेरा सै, गाम में आया पाछै घर तै बाहर लिकड़ता कोनी मैं। अरे तेरे पे तो भरोसा सै, पर तन्ने बेरा ना बालकां का किसे माहौल हो रहा सै गाम का। कोई ना। बाबू राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक ठाक। किन जा रहे थे तमे? अरे मैं तो कित्ते जा रहा, तू क्यां तै आ गया? क्या था बाबू, मैं आ कोन सकता, मेरा घर सै। अरे घर की बात कोनी बेटा, हम न्यू चाहवां कि तू गाम का माहौल तै परे रहे। बाबू, ताम जो चाहो हो ना, मेरा मन कोन मानता उस चीज ने। मेरा मन नू कही जा, हमेशा गाम में राम में रह, बड़े बुढ़िया के बीच में बैठ उठ, अच्छी शिक्षा मिलेगी उड़े। अरे आड़े वो बुढ़ले कोन रह रहे बे। तन्ने सरपंच कोई ना बनना। हाँ। हम न्यू सोचे हैं कि तू पढ़ लिख के बड़ा अफसर बन जा। माँ, कै दिन की छुट्टी आते, न्यू बता मन्ने, कै दिन का वो है तेरा? बाबू, 15 दिन खातर आया सूं मैं तो। 15 दिन घणे कोनी हो जाएंगे बेटा? ते एक दो दिन आड़े काट ले, दूध दाध अर घी लेके उल्टा चला जा बेटा। अर 15 दिन में बेरा कोनी के हो जाएगा। 15 दिन? 15 दिन में तो नाश हो जाएगा। नाश हो जाएगा क्यां का? अरे तेरी पढ़ाई का। बेटा, पढ़ाई तेरी खातर जरूरी है। देख, वो बड़ला है, नौवीं पास करी है, वा भी कर, बस धक्के तै करवाई, कैसे दाने दे के। हाँ। और हम न्यू कोन चाहते कि तै उसकी ढाल खुड्डां में रुलदा हांडे। हम चाहवां बेटा, तू बढ़िया नौकरी लागे और तेरा बाबू का नाम होवे, नाम उन्होंने कोई फलाने का छोरा लाग गया। एक बात बता बापू, कोई तो बालक नू सोचा करे, अरे मैं घरां जाऊंगा, घर के देख के राजी होवेंगे। अरे तामने नू लाग रहा, बस 2 दिन काढ अर चल्या जा उरे तै। बेटा, हमने भुंडा कोन लागदा तै। तेरी ए भलाई खातर करां सां जो कर रहे हैं। जो दुख पाण लाग रहे हैं ना, और तू दुखी हो रहा है, सिर्फ इसे बात खातर कि तड़के कामयाब हो जाएगा ना पढ़ लिख के, बस सारे आज वाले दुख खत्म हो जाएंगे। कोई बात जमींदारी में, न्यू बता, जमींदारी में तो सीरी लगा लेगा, इतनी नौकरी में के करेगा, पढ़ाई में के करेगा, यो बता दे। अरे सारा सौदा बट जाएगा, सिर्फ पढ़ाई कोनी बटे, तेरा ज्ञान कोनी बटे, इब कह ले के कहेगा तेरी माँ ने। मैं नू कहना चाहूँ हूँ, मैं रहूंगा उरे 15 दिन, लेकिन मैं अपना चुबारा में बैठ के उड़े पढ़ाई कर लिया करूंगा, घर तै बाहर निकलने की टाल कर दूंगा। मन्ने कम तै कम घर के तो दिखे जाएंगे। अच्छा, जा तो, तू चुबारा में जा, जा। जा। रोटी घलवा ले तेरी भाभी कन कह के, जा। ना, मैं घाल दूंगी। अच्छा, तेरी माँ घाल देगी। के करवा के छोड़ेगी बने होण तै? मन्ने के बेरा था, अक यो न्यू आ जाएगा बिना बताया। तो बने होण फोन करके पूछ लेते हैं, सारा सौदे की ना माटी पलीत करके जांदा रहेगा। मैं से बेरा नहीं कितनी झूठ बोल कर, कितनी लोगां के पाँव पकड़ के यो काम साध्या है, और यो सारा सौदा भांडा फोड़ के जाएगा। ये कितना जीभ डटे ना, बेरा ना किसा सै, चुप रहना तो सीख्या ही कोनी छोरे ने। तू एक काम कर, इसने आज रात रात तो राख बचा के, और सवेरे ने ना दे के 1000-1500 रुपये टोर दे इसने आड़े तै। इतना तौला यो हॉस्टल में तो जावे कोन्या। एक काम करूं, इसके मामा के खंदा दूं इसने। आज के जमाने में बेरा नहीं यो हरिश्चंद्र क्यूकर पैदा हो गया हमारे घर में। एक बात बताऊं, बेशक यो हरिश्चंद्र बन जाओ, जो अपना कलयुग की रामायण चल रही है ना, अगर इसने भी विभीषण वाला काम कर दिया, तो छोरे का बस्या बसाया ढूंढ उजड़ जाएगा। ठीक सै, इन सारी बातां ने छोड़, ले मैं रोटी घाल दूं छोरे की। घाल दे। कदे वो बन्नो का मुंह लागे ना। तू एक काम करिए, मेरी खातिर एक कप चाय बना दिए। बनाऊं सूं। हाँ, मेरे तो गोडे और दुखण लग गए आज। मैं बैठक में सूं। भाई, तेरे तै एक बात कहूंगा, वक्त का गेल चाल्या कर, जब वक्त लिकड़ गया ना, तो अपने साथ ना दिया करांगे। ठीक सै, मैं करूँ बात, है? ठीक है भाई। भाई, बता दे कौन है? अच्छा। अर जा यकीन ना होंदा तो भाभी मिला के भी दे दूं। ना, ना, इतना तो यकीन है, लेकिन क्या पता छोरे के नाम तै सेव कर रखा हो नंबर। हाँ, तो लो, मिला के दे दूंगा, लो बात करो। अरे नहीं, नहीं, मन्ने, ले। अरे, मन्ने बात ना करनी, मैं नू कहूँ हूँ। ब्याह ब्यूह की सोच ले, इस घर में भी देवरानी आ जाएगी, हैं? और मेरे भी काम में हाथ बट जाएगा, कद तक लागी रहूंगी मैं? देख भाभी, यार का चरित्र तो बाबा वर्गा है, आपां ने ना तो ब्याह करवाना और ना इसके बारे में सोचना। टिक जा मैं कहा, मन्ने इसे इसे बाबे भी देखे हैं, जो पाछे फेर नू कहंदे फिरे हैं कि मेरा ब्याह करा दो, और फिर कदे किसी ब्याही थ्याही ने लेके भाग गए। देख भाभी, यारां का चरित्र इसे बाबे बरगा कोनी कि वो टेम आया पाछे बदल जा। आपां नै सोच लिया तो उस पे खरे उतरे हैं। घर आले के तो कोई सपने ही कोनी, ना मेरे कोई सपने हैं कि मेरे देवर का ब्याह होगा, मैं भी बारणे में खड़ी होऊंगी, अपना हक मांगूंगी। मतलब सारे हक छीन ले मेरे, पता है नी। कहने का मतलब यो कह दे ना भाभी, मन्नै अच्छा सा खाणा है तेरे ब्याह में। जै इसा ए कुछ है ना, तो जद म्हारा भतीजा होगा ना, जद करवा दूंगा सारा प्रोग्राम मैं। अच्छा। हाँ। बकवास कम कर ले। वैसे तो मन्नै इस घर में किसी चीज की कमी कोनी, ठीक है, न्याल पा रही हूँ, मन्नै तो इसा किते देखा भी कोनी था। अपने घर भी म्हारा ब्योंत थोड़ा इसा सा ही था, लेकिन ब्याह की बात थोड़ी अलग होया करे। इतनी मोटी झुमकी मांगूंगी, ठीक है? मन की मन में राख ले बात, मेरा ब्याह होणा कोनी। ठीक सै, फिर अपनी रोटी बणा अर खा। हाँ, तो मैं तो इब भी खाऊं हूँ, बता घर के, तो मैं एक साल में आया हूँ घरां में। तो एक साल में आया है, तो एक साल में तेरे ते एक के तो चीज मांगी है मन्नै। खैर, छोड़ इन बातां नै, मन्नै एक काम है तेरे ते, नू बता दे, कर देगा के? अगर झुमकियां की तरह उन्हें, उसे भी टाल कर देगा तू? हाँ, टेंशन ना ले भाभी, तू जो भी काम कहोगे ना कर। ताऊ राम राम। थोड़ी बहुत ही शर्म लिहाज कर लिया कर। ऊपर छात पे खड़ी हूँ, हवा की वजह तै सिर पर चुन्नी रुक नहीं रही। कोई ना भी देखे ना, जब भी रुक्का मार के दिखाया कर। देखो, गाम में बताओ, बंसी जाण लाग रहा, थोड़ी शर्म थाम भी कर लिया करो। हाँ, के काम बताओ जी, बताओ। मैं नू कहूँ थी, मेरी बेबे आ रही है, जाके बस स्टैंड पे तो उसे बिठा ला। तेरी बेबे आ रही है? हाँ। कोई ना, बिठा लो। अरे। हाँ माँ। तू आड़ै खड़्या, रोटी पाणी खा लेता, घाल राखी सै। अरे ना बातां लगा रही सै, न्यू निकले कि मैं चाय पाणी ते दे देवे। अम्मा, चाय पाणी मन्नै नहीं बेरा था ना, नहीं पी। मैं तो नू कहूँ थी, वा मेरी बेबे आ रही है ना तमन्ना, तो उसे ले आवेगी जाके। फिर हाँ। उसने वो भाई ले आवेगा, पता के है नहीं उरा, काम तै बाहर जा रहे। फोन कर दे, ला देगा। तो मैं ले आऊंगा जाके, के बात होगी माँ? अरे वो भाभी नै तो हमेशा अपने काम याद आए हैं, दूसरे के नू कोनी देखे, चाय पाणी भी देणी हो है कि मैं वो चीज करनी हो। सही है देवर, भर दे माँ के कान, मैं तो तन्नै कोई मैं देंदी कोनी। ला, कद दी है? बस पूछिए इस पे एक बारी। बूझे भी सै के मैं। हाँ। अके चाय लेगा, पाणी लेगा, रोटी खाओगा। हम ते अपनी बाण की लागी। हाँ, देख ले। भाभी, संभाले थोड़ी। नू कह्या करें, इज्जत करया करें देवर की। सारे काम छोड़ के पहला देवर के काम करने चाहिए। हाँ। ठीक सै माँ, फिर ऑटो पकड़ के आ जाएगी, मैं फोन कर दूँ धोरै। आ जाएगी। या बेइज्जती और करवा दे, मैं ले आऊंगा भाभी, मैं ले आऊंगा। तड़कै आंदी होगी। तड़के कोनी आंदी। तो? आज ही आवे है। नू बोल रही थी, बात चल दी काम में तै। कोई ना, मैं शाम नै ले आऊंगा। जिस टाइम आओगी ना, फोन कर देंगे। ठीक है। ठीक है, बता दी मेरे तै। क्या ताई माँ? जाके ना सब्जी रोटी घाल दे। ठीक। खड़ी रहण दे रहा था, सब्जी रोटी ना, मन्नै के भूख लागी बे? रोटी ना खाओगा? माँ, इबे कड़ै भूख लागी, इबे तो 1 बज्या है। ओड़ै भी कम तै कम 2 बजे रोटी मिल्या करदी, तो वा ए चालदी आण लाग रही है। घणे कानून ना छाटै, सफर में न्यू भी भूख लाग्या करे। अर तू आड़ै आ तो गया सै, इस जबान कै थोड़ी लगाम लगा के राखिए, कदे सब के बक देना ही बहू के आगे। माँ, ताम यो सोचो ना, कुलियां में गुड़ फोड़ो, यो कदे नहीं फुट्या करे। रिश्ते हमेशा सच्चाई पै चाल्या करे, झूठ पर रिश्ते कई दिन ना टिक्या करे। ओ हरिश्चंद्र, डट जा, डट जा, बस लेण दे ढूंढने। मैं न्यू सोचूं सूं, तू और लपेट्या जा, बराबर के हो जाओ दोनों भाई। माँ, मन्नै इबे ब्याह कोनी करवाणा, मन्नै पहला मेरे अपने पैरां पे खड़्या होण दे, उसके बाद मैं सोचूंगा ब्याह खातर। तो तम पहला ए लाग गए बता। ये तो नू कहो थे, ओड़ै गाथा गाओ थे, लेकिन मैं पढ़ लिख के किमे लाग जा, फेर तेरा ब्याह करांगे, ये करांगे। ये तो नू लाग गए, पहला तेरा ब्याह हो जा। तो पढ़े लिखेगा जब तो तू लागेगा कि छुट्टी ले लेकर ना आड़ै आणे, अतः कड़े के परथे करेगा। कोई ना माँ, हो जाया करे ब्याह, मेरे ब्याह की इतनी टेंशन ना लिया कर तू। मैं टेंशन ना लूंगी तो और कौन लेगा, बाहर का थोड़ी आवेगा कोई। नू कहें चीज खराब हो जाए, एक नंबर का पड़्या बोली। फिर के करण लाग रहा बाबू तू थाली आगे धर के? नहीं था, मैंने यो फेंक रख्या, या काम की चीज पड़ी, नुक्के की नहीं। के हो रहा बताओ इसके? बाबू ठा के धर रखा था, इसने उसमें घाल देंगे पराठा में। घाल दिया तने। और मैं नू कहूं था। हाँ। आज सतबीर कन जा रहा था मैं, सतबीर होर कन है। हाँ, हाँ, के बिजली पड़गी फिर? छोटा रोला सा हो रहा, थोड़े जे 5-10 आदमी इकट्ठे हो रहे थे। हाँ। और वो मुरारी वाला छोरा है कि, बेरा के बोल्या? के बोल्या? बोल्या, "रे पीसे लेके गए थे, दोगे कोनी, किसे का टाइम पे देणा जाणो हो कोनी।" 10 आदमियां बीच में बोल्या बाबू, उड़े बेइज्जती होगी मेरी, मन्ने तो नीची नाड़ करके घरां भाज्या आणा पड़्या। कोई नहीं बेटा, मैं जाके आऊंगा। बाबू, जाण ते के हो है, न्यू बताओ ने। अगर ले राखे हैं तो देणा भी तो जाणो, देणा के कड़ै तै गए इनके। बेटा, सरपंच कै गया था किल्ले ठेके बात करण खातर। ठीक, अगर वे किल्ले ठेके ठा गए ना, तो भगवान ने सुथरा झोटा मार दिया ना, तो सारा ही कर्जा उतर जाएगा। तो बाबू, उनमें कौन सी एकदम फसल हो जाएगी, 6 महीने टाइम लगेगा। और तू भड़क क्यों लिया करे, क्यों बेकाम की भड़क राख्या रे बेटा? देख, मैं सारा दिन पागल होण होया हूँ, मन्नै ना पागल बणाओ बेटा। बस मैं जिस तरह काम चला रहा हूँ ना, उसी तरह तू गेले गेले उल्टे जा। तू ना सोचो, वो गाड़ी लुहार वाली कुत्ती ना बणे कि गाड़ी मेरे भरोसे चल रही है, इस चक्कर में ना रहो तू। और वो कहे घर में जाए, कह उसके बाप ने किस तरह टोक्या छोरा। हाँ, कह दिए। हाँ, मैं और ऊपर ते स्टिंगर पर भी तो लागण लाग रहे हैं, देश में ना खर्चा लगाण लाग रहे खामखा का। अरे, एक आध दिन तो कामयाब हो लेण दे। हाथ जोड़ूं सूं, के तेरे पां पकड़ ल्यूं, एक आध दिन तो कामयाब हो लेण दो। अरे, क्यों जुलूस कढवाओ मेरा? तैं तो लठ मार मार के जगाया करता, तू स्कूल में जाके मम्मी करी तन्नै मचाई धक्का तै। डंडे मार मार के जगा के स्कूल में भेजा करता, मखा 10वीं कर लेगा तो फौज में लगवा दूंगा किते ना किते। तो बाबू, मन्नै ही बेरा है, तम इसके गैल क्यों पड़ रहे हो? वो मेरे लिए साली ल्याण की सोच रहे हो, इसका रिश्ता किते और भी तो हो सकै सै, जै नौकरी लग गया तो। अरे ओ मूर्ख, अपणा नौकरी नै कोनी पूछे, अपणी जात में जिसकै जमीन सै ना, उसे का रिश्ता हो सै। इस बात नै क्यों भूलै तू? तेरा ब्याह करे तन्नै बेरा है, के झूठ बोली थी मैं? उस बात नै दबी रहण दे और थोड़ा नीची आवाज में बात कर। अगर वो तलै उतर के आ गया तो मुश्किल हो जाएगी सारे सौदे की। ठीक सै बाबू, जै तमनै इतना ही डर लाग्या है ना, मैं तो ये जिक्रे करण के टाल कर दूंगा। अरे जिक्रे नै छोड़ी, उसका भी ध्यान राखिए, टींगरे का। बाबू, उसका ध्यान राखो तामी, मैं तो घर का और बाहर भीतर के में अपणा जो लेण देण चाल रहा है, खेती बाड़ी, इस चीज के ऊपर ध्यान राख सकूं हूँ। ठीक सै। ठीक सै? हाँ। हाँ। और बाबू, एक बात तो भूल गया मैं। ये भी के रह गया? मैं कहूँ, मेरे आली साली आवै सै आज आड़ै, उसका कोई पेपर होगा तड़कै का परसों का। अच्छा। जिद वा आड़ै आवै सै, तो मैं उसनै लेण जा सूं एक बार। ठीक सै? ठीक सै। हाँ। भाई। हाँ बाबू। इस तेरे लक्ष्मण भाई तै बचा के राखिए, उनकी सेठ पेट ना होण दिए। तो घरां तामी हो। ठीक। गर्मियां गर्मियां ताड़े धर के बणाणा पड़ेगा, बुरा हाल हो रहा सै। रसोई में तो कोई डट्या जाता ना। माँ। हाँ, अरे, आगे। हाँ, आगे। नमस्ते बेटा, नमस्ते। हे, ये बात है, ये कतिया सूखी पड़ी सै, किमे खाया करे कि ना बेटा? खाऊं तो भतेरा हूँ मौसी, मेरा लागे ही कोन्या। ठीक सै, इब मैं बूरा बे के खवाया करूंगी, जो मोटी हो जाएगी। आगे रजनी। राम राम जी। राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बढ़िया, घर में सब ठीक सै? हाँ, सारे ठीक सै। के बात जीजी, तू तो पतली होती जा है और जीजा मोटा होता जा है। ए बेबे, तन्नै बेरा है, मेरे आगे कभी ठाका खा ले है यो। रहण दे, कम बोल्या कर। देश बिना का तो खावै सै, फिर भी मोटी ना हो तो हम के करां इसमें? रहण दे जीजा, तेरी कंजूसी तो मन्नै आज देख ली, मेरे तो गोलगप्पे भी ना खुआए। मेरी बात सुन साली, उसमें देश बिना का डंगा घेरे सै, अपणे घर की चीज खाइए ना। ओहो। माँ बणा के खुआ देगी। रहण दो, तीसरे दिन तो माँ नू कह है, "चलो होटल में, चलो होटल में।" आज उसमें अड़ंगा हो गया। कोई बात ना, गोलगप्पे में अड़ंगा होया होगा, जूस में तो नहीं होता, वो भी ना पिया। कोई ना, शाम नै पिला दूंगा तन्नै। क्यों चिंता करे सै? अरे मंगा देंगे अपणी बेटी ताईं, जो कहेगी। वो तो बेरा मौसी, क्या चीज की कमी ना राखते थम। और भाई कोनी आया तन्नै छोड़ण? ना, वो तो ना आया, उसके भी पेपर थे। अरे पेपर तो मेरे भी है, फिर मेरा सेंटर भिवानी आ रहा है। अच्छा, चल कोई बात नहीं, ये बैठ तू, मैं रोटी लाऊं हूँ घाल के। ठीक सै, करो आराम। तम दोनों बाहण बतलाओ, ले मैं घालूंगी। ठीक सै माँ। मैं न्यू कहूँ माँ, थोड़ी निगाह राखिए इसके ऊपर, और वो छोटणिए तै ना मिलण दिए ना, ना तन्नै बेरा सै ना, वो सारी पोल पट्टी खोल देगा। माँ, मेरे बाबू नै मेरे तै एक बात कही थी कि सोमबीर नै इस तै दूर राखिए। तेरा और तेरे बाबू का तो दिमाग चाल लिया, ये एक दूसरे तै बात ना करेंगे और तेरे रिश्ते की बात क्यूकर बनेगी? माँ, जब नॉर्मल बात करे ना तो ठीक सै, तन्नै बेरा कोनी साहू सा का, जितनी बात आप इन दबा राखी सै ना, सारे की पोल पट्टी खोल देगा वो 1 मिनट में। अरे समझा दिया वो मन्नै, कुछ ना कहवै इब। माँ, उसका दिमाग इसा सै, वो तन्नै बेरा सै, अपणे सारे ऊपर के के कही जाया करे वो, अक तम न्यू कर रहे हो, न्यू कर रहे हो। ठीक सै, कह दी मन्नै उस ताईं, ना बोलेगा इब। बस ठीक सै, तो या जिम्मेदारी तेरी सै माँ, तड़कै मन्नै उलाहना नहीं मिलना चाहिए मेरे बाबू की तरफ तै। कोई उलाहना ना मिले। चल तू भी, ले रोटी घालूं सूं। सोमबीर, के करे है? हाँ जी, कुछ नहीं। मैं सुबह की आ रही हूँ, के बात है? ना तो कहीं बातचीत करता, ना कुछ रिस्पॉन्स। और मैं फोन भी करा करती, तू मेरा फोन भी नहीं उठाया करता। जो बात सै, बात बता दे ना। अरे, इसी कोई बात कोनी यार। बेरा चीज के है, जिस टाइम पे आप फोन करो उस टाइम पे मैं कॉलेज में हूँ और उस टाइम पे फोन ठा नहीं सकता। शाम नै आऊँ हूँ, शाम नै मैं न्यू सोचूं कि 9 बज गए, इब के फोन मिलाऊंगा थारे धोरै, थारे घर के ठा ले और बात, तो उस तरह चीज आप फोन कोनी ठाणा पांदा। और उरे की बात इसी है यार, मन सा कोनी करता किसी से बातचीत करने का। अच्छा। हाँ। झूठ ऐसी तो बोले जो चाल जावे, जरूरी नहीं होता तू हर टाइम बिजी रहे है। जब किसी ने बात करनी हो ना, वो टाइम निकाल के भी बात करेगा। एक बात तो है, बात तो आप बहुत बढ़िया बढ़िया करण लागे, जमा आशिक मिजाज आली। के बात, तन्ने मेरी बात ये अच्छी कोनी लगती के? ना, अच्छी तो लागे है। फिर आपका करण का जो टाइम है ना, मतलब किसका गेला करण लाग रहे हो आप, वो ठीक कोनी। जो तू पहला वाला सोमबीर था ना, वो इब ना रह रहा। इब तो दूर दूर भाजे है। अर पहला तन्ने सारा बेरा है, आपां क्यूकर रहा करते राजी बोल के ने, हर टाइम फोन पे बात करते रहा करते। बेरा है, इंसान ना हालातां का चंगुल में फंस गया, इतना समझदार हो जाए कि उसने हर बार की सोचनी पड़े है कि उस आदमी गेला कुकर बतलाना है, उस आदमी गेला किसे रिश्ते राखने हैं। समझा ना मैं के कहना चाहूँ? तो रिश्ते की डोर ने इतनी कमजोर भी ना बना, वो धीरे धीरे टूटते जावे। हाँ, सही कहो। बाकी मैं न्यू चाहूँ हूँ, जो रिश्ते तम उरे बांधने की कोशिश करो ना, उन खातर कोई और देख लो, क्योंकि जिन हालातां में तू सोच रही है कि मैं हूँ, वे हालात कोनी मेरे। और जो इस घर के हालात हैं, मैं बता नहीं सकता, क्योंकि मैं बंधना बंध रहा हूँ। मैंने तो कोई हालात की बात ही ना करी, मैंने तो तेरी बात करी है। तू बहुत बदल गया। तमन्ना, हर रिश्ता में जीने खातर ना पैसा बहुत जरूरी होया करे। और जिस रिश्ता में पैसा नहीं होता ना, उन रिश्ता में प्यार भी नहीं होता। बस यही बात कहना चाहूंगा तेरे। वा तेरी सोच है सोमबीर, मेरी नहीं। कई बै न्यू कली ने ठा के भीतर टेक लो, समझ में ना आती। बड़ी भी बूढ़ी लागै सै न्यू लाकड़ी। इन्हें गेल बात करी जाके सारी बात। ना बतला करिए। तो के करूं? यो को कबाड़िया और ठुआ दे नहीं, क्या खातर राख राखे? कई दिन हो लिए देखते, को आता ए कोन्या। ब्याह निमट लिया, फिर भी अड़ंगाड़ा इकट्ठा कर राखे। हाँ। न्यू था, धीरा कोनी के? वो मिला था। के कह था? रुपये की। रुपये की तो दाब लगावेंगे, कई दिन हो लिए। लठ दे दिया उसने तो। सात आठ आदमी खड़े थे उड़े, उनके बीच में उन्होंने बोला, भाई, ब्याह हो लिया, सारे काम हो लिए, सारे रस्म नेवा कर लिए तने। उनका फिर के गाम छोड़ के भाजां सां, दे देंगे। अरे पैसा है, सब तै बेईमान चीज तो रुपया सै। जिसका हो जाए ना, वो घणा बेईमान हो जाए, जिसका नहीं हो ना, वो बेचारा वो बेईमान हो जाए। बेईमान तो है स्याणा, पर वाए बात है, तने बेरा मुश्किल तै तो रिंगट मान्या था, और मन्ने तो एक डर और लागे सै, अगर सारी बात ही बन्नो आगे ना बता दे, सारी पोल पट्टी खुल जाएगी म्हारी, तो जो इज्जत की बना रखी सै ना बना, बस सारी माटी मिल जाएगी। माटी मिलो और चाहे ना मिलो, इस बात का मन्ने को मतलब कोनी। मन्ने तो या चिंता खाण लाग रही है कि रुपये कड़े दूंगा। मैं बोल्या, चाहे भाई किल्ला बेच के दे दे, जो बचे हैं तेरे, तो म्हारे कन ले लिए। अगर आप ये भी किल्ला दे देंगे, तो अपने कन बचेगा के? दोनों छोरे की सलाह ले ली, उसलिए के चाहूँगा, जो घर आले खंडाऊंगे ना, उसने तो समेट लेंगे। अगर बाहर खिंड गई ना, वा कोनी समेटी जाएगी। ये ब्याह गया हो, या जा थोड़ी सके। जावे ते कित्ते कोन्या, पर या बात भी तो ठीक कहवे सै। जमीन बेच के न अर उनके भी उतर जावे, अर इसा हो जा किते दूर सी जाके न सस्ते दो चार किल्ले भी लिए जा। कहने ने न्यू भी हो जाएगा, अक धरती भी सै, अर यो कर्जा भी उतर गया। या न्यू कहा करें कि जो हमने बना रखी सै, एक अफवाह सी बनी की बनी रह जाएगी। छणी, इस अफवाह के पीछे ना सब किमे लुटा दिया। और मैं न्यू कोनी चाहता कि तड़के गाम में तमाशा बने, पर तेरे लिए बात थोड़ी समझ में आओ। अगर ठीक पैसड़े लाग गए तो किल्ले न टपा देंगे और आगे न सरक लेंगे। जमींदार का तो जमीन अच्छी लाग गया करे। सही बात सै। चलो, देखेंगे। छोरा तो बात कर ली। उन तो बात कर लिया। हाँ, और जो मालिक की मर्जी। और उस छोरे टिंगर ने थोड़ा दाब के रख, जिस तरह मैं दबा रखा हूँ ना, इस तरह उसने दाब के रख। तेरे पे तो मेरी चाल सै, वो ना सुने ना राम की भी। तने बेरा है ना, मैं किए के काबू में नहीं आई, बस उससे के न्यू डर लागे सै, के बेरा के कहता, के कह देगा। हाँ, बस छुट्टी उसे तो दे देनी है, शुरू में बोलण की अपील। ले, वो ककड़ा है, आग धर ल्यूँ मैं। होक्का तो यो दिया, और आग भी बण रही सारे में। नंदर रे। हाँ माँ। वो तेरा बाबू न्यू कहा था, अक जी धोरे तै रुपये ले रखे सै ना, और रुपया की दाब लगा रही सै, इब के करना है भाई? माँ, मैं के बताऊं इसमें, के करना के नहीं करना है? उस टाइम पर तो मैं तमने नाट्या था। पहले तो तू तले उतर ले, सर पे खड़ा होके ना बोले सै, तेरे कन्ने तो न्यू मुंह करके बोलना पड़े फिर। हाँ, बता। फिर ये रुपये ले रखे सै, और तू न्यू बता, हमने तो किमे क्यां में लगाए नहीं, थारे ऊपर तो लगाए सै। लगाए तो सै, न्यू बता ना माँ, मैं तो मेरी मेहनत करण लाग रहा हूँ। उस एक डेढ़ किल्ले में के हो जाए, किस किस के तार दूंगा? अर मैं तमने नाट्या था, अक इतना झूठा दिखावा करके इतना खर्चा ना करो ब्याह में, इतना खर्चा ना करो, पर ना, तमने तो बड़ी बड़ी, अच्छे बारह बारह तो टूम घाल ली बहू के, हैं? अर इब जो उन दोनों ने बेरा लग गया, मैं न्यू कहूँ इसके बसाण के चक्कर में मेरा ढूंढ और उजड़ेगा। अरे हमने भी तो के भाई बस जुआ थोड़ी खेल्या सै, थारी ए बहुआं के तो टूम लेके घाली सै। तो उन टूमां का फायदा क्या होया जब सर के ऊपर इतना कर्जा चढ़ गया? मेरे तो एक चीज समझ में आवे, तेरा बाबू भी न्यू कहा था, अक किल्ले ने डगा के ने, अर लोगां का कर्जा तार द्यां। हाँ, या बढ़िया काम सै। वो अधवाड़ा तो पहला डिगा दिया था, इब यो किल्ला बच रहा, इसने और डिगा दियो, और फिर झूठी सोन दिखाने तमने, फिर इस घर ने बेच दियो, हैं, रोड के ऊपर ले दियो हमने तम ही। किसी बात करे सै कि मैं लोगां के रुपये उतर जाएंगे, दूर सी जाकर ने किते। एक बात बताऊं माँ, मैं तो बात सही करण लाग रहा हूँ, लेकिन थारा दिमाग नहीं बेरा किस टाइप का है। ठीक सै, तम करो सारी आडी बात और सारे आडे काम। अर गेल मेरे कन करवाओ सो। अर मैं थारे तै नाट्या था, इतनी झूठ ना बोलो और इतना सब कुछ मत करो, मत करो, मत करो। भाई, आजकल झूठ सच बिना रिश्ते भी ना होते सै। हांडे जाओ, देख ले गाम में, दुनिया के छोरियां की उम्र लिकड़ रही सै। मैं न्यू कहूँ, जिस दिन इस घर का जुलूस लिकड़ेगा ना, और दोनों बहुआं ठा के झोला भाजेंगी, सच्चाई का बेरा पाटेगा, उस दिन बेरा पाटा तमने। किते ना जाया करें ब्याह। ठीक सै, और वो तो कर लियो बात, के करा के नहीं करागा वो। किस तै करूँ, के बात करूँ, अच्छे सै के होए, समझ में नहीं आ रही। बालक की ढाला हमने दोषी ठहरावे सै, उन तो सारी गलती म्हारी ए सै। के हो था? के बोले? ये ढाल पल्ला हा झाड़ के चल्या गया छोरा ते, जण तो ही कहते कि मैं लेना देना ए कोनी। छो में और आवे सै, वो किले का नाम लेते हैं ते। बोले, वो अधवाड़ा पहले हम दे रखा था, ये भी किले नोट। के बात होगी माँ? अरे कुछ नहीं। हाँ बाबू। और था, बताओ। नहीं, एक बात बता बेटा। ब्याह दिया, ब्याह दिया, पहला पढ़्या करता, बाहर रहा करता, एक दो घंटा बाबू माँ तो बतलाया करे। हाँ तो बाबू बताओ, के बात करनी है? कुछ चाहिए के थारे तै? हाँ, या हुई ना काम की बात। चाहिए के बेटा, न्यू कहा, तेरा ब्याह में पीसे लग गए थे ना, उतने बेरा कर्जा ठा के लगाया था। इब वो मनफुलिया दो तीन बार टोक गया, और आज तो माणसां में बेइज्जती कर दी तूने। न्यू है बेटा, जो कर्जा था ना, उतार तूर दे कोड न करा, तड़के बोलण जोगे रह जावांगे। सही बात सै भाई। तार दो फिर, के बात होगी? अरे, हम कित तै तार द्यां? तारना तो थामे नहीं पड़ेगा बेटा, कित तै ले हाथ में मार के पीसे लेके दे दिया होगा उसने। तन्ने बेरा उड़ै गाम में उठना भारी हो गया माणसां में तमने। अच्छा, एक बात बता बापू, मन्ने गाम में कौन जाणै है? तो हमने गाम में रहण दिया हूँ कदे मैं? अरे मैं कमांदा हूँ तो भी तारणदार हूँ। तो कमा ना बेटा, ये ब्याह दिया, ब्याह दिया, गेले एक तो कमाओगे, न्यू कहा करे, बाप की जूती बेटे के पाँव में आने लग जाए ना, पता फिर वो कसर ना रहती सै कमाण की। हाँ, आगे ना माँ, वाही बात है, मैं कहा करता ना, माँ मन्ने मेरे पैरां पे खड़े हो जाण दो तामे, उसका बाद में मेरा ब्याह कर दियो ना। तामने धक्का कर लिया, बेटा तन्ने मेरी कसम लागै, तन्ने तो यो ब्याह करना पड़ेगा। तेरी जिद में आके मन्ने यो ब्याह करया ना, मन्ने इस बंदे की जरूरत कोनी। अरे, थोड़ा घणा ताला ताला ना बोले, हमने कोए बुरा कोनी करया। अर बालक देख के ब्याह करया है, दोनों एक घर में लपेटे गए, टाबर सुथरे आगे, संस्कारी आगे, हमने कोए बुरा कर दिया? अरे, जिस टाइम तारण का जिक्र आ गया तो नू कहना, ठीक सै बाबू, थोड़ा टाइम दे दे, मैं करूंगा। पर तू आपे पहला नाटण लाग रहा, बोले मैं गाम में जाणू सूं किसे ने। एक बात बता बाबू, तमने ब्याह करया ही? ब्याह कोनी करया, नरी झूठ चलाई है। अपने क्या किल्ले हैं? 1.5 किल्ला, आधा किल्ला बच रहा होगा। फिर तन्ने के मतलब सै? मतलब क्या तो कोनी बाबू, अपना एक किल्ला बच रहा होगा। बता रखे तमने 20, भला 100 किल्ले तो हम लेवांगे राजस्थान में, कर तो ले लो बाबू। अपनी औकात कोनी गाड़ी में चालण की, अर ताम कर रहे हो जहाज। अरे तू इतना बोलण लग रहा, हमने जो किमे करया सै तेरे खातर करया होगा, अक अपने खातर कर्जा ले लिया? माँ देख, फालतू की बात तो करे ना, ना तो मन्ने नू कही कि मेरा ब्याह करो ताम, अर ना मन्ने नू कही कि इतना बड़ा टेंट गाड़ो ताम। मेरे ते अगर ताम नू कहंदे ना भाई, गोद में लिया, मैं तो वो लियांदा। हाँ, गोद में लिया, अपनी बेइज्जती करवा लिया साबित गाम गुआंड में। हाँ, तो ये कौन सी इज्जत हो रही? अरे ओ भाई, घणा चपर चपर ना बोला, चल जा घर भीतर, दिख गया मन्ने थारा। हाँ, सदा नुए बस ना। देख लिया, ये औलाद खातर मरे अर आखिर नै ये जवाब मिलने सै। टाइम पे ब्याह गए, न्यू सोचां थे, देखा इज्जत बनी की बनी रह जा दादा की, पर ना, इनने तै भूंड के लित्तर मारने म्हारे। इनने के बेरा इस चीज का? न्यू कोनी बेरा। रुपया तो आनी जानी चीज सै, इज्जत तो मुश्किल तै बणे सै। बात तो तेरी भी स्याणी सै, पर करूँ के? जिस टाइम नू कहा करै माँ बाप नै बुढ़ापा में ना औलाद की जरूरत पड़या करै ना, उस टाइम औलाद खड़ी पाणी चाहिए होड़े। पर म्हारे ले सब किमे करया इन खातर, कर्जा ठाया इन खातर, ब्याह करया इनका, अर बन्नो आई इनका आई। भाई ठीक सै, म्हारे न्यू होगी, तड़के नू कोनी कहेंगे फलाणे कुंवारे हांडै। पर आज न्यू बेरा पट गया कि माँ बाप हमेशा है ना औलाद का दबवारे रहा है। पर कोनी समझ में आण लाग रही, के करूँ? न्यू सोचां जाऊं तो या म्हारी शान थी, इनकी कोई शान कोन्या। दिमाग खा राख्या सारयां नै। के बात होगी देवर, क्यां तै लड़ाई करो थे तम? के, कुछ कोनी भाभी। ना, किमे तो बात सै, बताओ, के बेरा सॉल्यूशन निकल जा। हो तो जाएगा भाभी, लेकिन 5 लाख रुपये दिया पाछे। 5 लाख? किस तै देणे हैं? के बात है, बात तो बताओ कि। और कदी इस घर में 1 रुपए की टेंशन नहीं हुई है, हैं? बाबू और माँ नै इतनी बड़ी बड़ी टेंशन सॉल्व करी है, ये 5 लाख रुपए की टेंशन ले हो तुम। 5 लाख तो थारे खातर बहुत थोड़े हैं, 2-2 लाख की तो तुम शॉपिंग कर लिया करते। और ठीक सै, माँ बाबू नै थारे ब्याह में रुपये लगाए हैं, तो तेरा तो फर्ज बणा है रुपये देण का। थारे पीसे कित गए? और किल्ले, एक किल्ला टपा दो, इतने किल्ले तो सै ही थारे पे। रुपये? कौन से रुपये यार? कित थे म्हारे पै रुपये यार? कौन से किल्ले? एक किल्ला है वो भी म्हारे पै, वो भी काठी में, और वो भी बिकण की नौबत आ रही है। एक किल्ला? हाँ, तमने तो सिर्फ वे दिखे भाभी, थारे ते एक दिन मंगलसूत्र मिल गया, दूसरे दिन चैन मिल गई, तीसरे दिन गुट्ठी मिल गई, फिर पजेब मिल गई, बस वे चीज थारे दिमाग में रही है। तमने कदे भी न्यू पूछी, भाई अपने किल्ले कित सै, म्हारे ती खेत में लेके चालूं, कदे कोनी पूछी। माँ खुद बताया करती, म्हारे इतने किल्ले हैं, हमने ना बेरा था। अरे नहीं, न्यू बताओ, कौन सी बहू पूछे है, कौन इतने सवाल करे है? हमारा एक काम था, घर में रोटी बनानी और थारी सेवा करनी, वो हमने करया है। तो भाभी, मन्ने भी इतनी बार बताई थारे ती, तमने कदे भी सोची कि भाई ये बात यो क्यों बोलण लाग रहा है? थारे तो बस कान के ऊपर हो गई सीधी सीधी। बात बताई, कदे सीधी स्पष्ट बात ना करी, हमेशा गोल मोल घुमाई थमने बात। अर आज बोली इतना तो सीधी बात जब म्हारे बेरा पाट्या है। तो इब के करूं फिर मैं? वो तम बताओ ना कि हम के करें। रजनी, बेबे, मैं तो ही भाई, तन्ने तो कै साल हो गया रहती, तन्ने न्यू कोनी बेरा इनका के सै के नहीं सै। हाँ, तो फिर इब चली जा तू, इब निकल जा। असी के ना ब्याह करना किमे। तमन्ना, इन पर भड़कण का कोई फायदा कोनी, शामिल ये भी है उसमें। और इब तो मैं अपने भाई धोरै फोन करूंगी, वो बतावेगा इनते आके कि झूठा रिश्ता क्यूकर जोड़ा जा है। और चाल अड़े तै, इसकी गेल बहस करण का कोई फायदा कोनी। क्यां तै मौसी चुप क्यां तै होगी? और बोलो झूठ है, बता दो, 100-150 किल्ले और हमारे। झूठ तै रिश्ते नहीं चाल्या करते। आई बात समझ? अरे मौसा, तू तो समझदार था, के दिखाणा चाहो थे थम गाम राम नै कि म्हारे तै अमीर कोई कोनी? अरे जब 10 रुपये बरतने चाहिए था, मुड़ा 1000 बरत्या करते। अर आज मेरी बाणा के थारी बदौलत ढूंढ उजड़न की नौबत आ रही है। बेरा बात इस बात है। अर थाम के सही कहो, सही तो सोमबीर कह था। अगर जब उस दिन इसकी समझ जांदा ना, तो आज या नौबत नहीं आनी थी। भाई, इब जो होया ना, होण दे परे, हमने उरे नहीं रहना, घर लेके चाल हमने। मेरा भाई के है, मैं थारी मान कोनी सकदा, क्योंकि अपने माँ बाप नै ना इसी शिक्षा कोनी दी। अगर मैं आज अड़े तै थमने लेके चला गया ना, तो इनका नाश हो जाएगा। और किसके कारण? इस मौसी के कारण। तो इन्हां नै पहले सोचनी चाहिए थी ना या बात। जब तो इन्हां नै कदे यो ला के दे, कदे यो ला के दे, कदे यो ला के दे, म्हारे मन में लालच भर दिया। शुरू में माँ आई ना, मन्ने समझाई माँ तै, मैं कहा, माँ ठीक कोनी, कल नै अपने दुख सुख में काम आवेंगे, ये पीसे ठा के धर ले। लेकिन ना, म्हारे तो इतने किल्ले हैं, हम तो नू उड़ा देंगे, तम टेंशन क्यों ले हो? अर वे पाछे नू कहे, गरीब घर तै आई है, ज्यादा तो बेरा कोनी। बेरा मौसी, एक बात बताऊं, मेरे माँ बाप बचपन छोड़ के चले गए थे। और मन्ने है ना इतने कि दिखावा कोनी करया, जो भी कमाया, जो भी करया, बस इन खातर करया। अर मैं आज नू कोनी चाहता कि मेरी भाणां ने मैं आड़े तै लेके चल्या जाऊं ना, मैं इन्ने आड़े रखूंगा, मैं इन्ने लेके कोनी जा सकता, क्योंकि मेरे माँ बाप ने मेरे तो बहुत बढ़िया संस्कार दे रखे हैं। भाई, लेकिन मन्ने नू कोनी बेरा तू तेरी औलाद ने इसे संस्कार देओगे। बेटा, गलती तो सारी मेरी ए सै। मैं न्यू सोचूं थी आजकल के जमाने की गेल्यां जितना दिखावा होगा, उतनी बत्ती बालक भी कहे की माने जाएंगे और समाज में इज्जत बनी रहेगी। गलती थारी कोनी, गलती सारी मेरी है। अगर मैं थारे उस टाइम पर मानने की जगह थारा देख के जांदा, ढूंढ, किले, सारी चीजां में हांडदा ना, जब नू देखदा कि हाँ इनका सच्ची में है, तो आज मेरी भाणा की जिंदगी बर्बाद नहीं होनी थी। सब तै बड़ी गलती यो ही करे है घर आले। आजकल देख परखते कोनी, बस छोरा देखा है, सुथरा है, किसा है, किसा नहीं, और रिश्ता पक्का। जिंदगी बर्बाद किनकी? छोरियां की। बस माँ, पड़गी तेरे कालजे में ठंड, हैं? मेरे भाई का ढूंढ बसाण के चक्कर में मेरा बसा बसाया ढूंढ उजाड़न लाग रही है तू। इसी यार अच्छी खुशी रहा करता हम दोनों, लेकिन इब देख, इसके भीतर कितना छो भर रहा है। मैं हाथ जोड़ूं थारे आगे, अपना घर बसा। मौसी, बात बेरा के है, जिस घर में लुगाई की चले ना, वो घर घर का नहीं होया करता। क्यों हाथ जोड़ो तुम? के बुरा कर दिया? बालकां की खातर करया जो क्यों करया है। तो बालकां ने कोनी दिखे के? इनको छड़ेगा और तक माँ पर के रह जाएगा। एक बात बताऊं, माँ बाप हमेशा ना अपनी औलाद के बारे में सोचा करे। तड़के उसकी औलाद न्यू ना कह दे कि हमारा माँ बाप ने कुछ कोनी करया। मौसा, करया करे, सारा लिमिट का करया करे, हद भी पार नहीं होनी चाहिए। कई जगह ऐसी हो जाया करे, समाज में देख के चलना पड़ा करे। मतलब बाबू, हम समाज देख के कोन चाले, हम समाज देख के कोन चाले, हम समाज में दिखावा चाहिए, हम दिखावा करके चाले हो। अरे इब भी तम माँ ने सही बताण लाग रहे हो, मतलब बढ़ावा देण लाग रहे हो इस चीज का, तो इसका मतलब तमने अपनी गलती दिखती कोनी यार। फिर हम उरा रह के फिर करेंगे भी के जब तमने गलती अरे वाह, के बात बताई थी ना बेटा। के बोले चंदा वाले आए थे कुछ, एक पड़ोसी ने 1100 रुपए दे दिए, माँ ने जल्दी खुंदक में कि म्हारे तो ऊपर कुकर हो गए, 50,000 रुपए दे दिए। इसे के चाहो थे तुम, के बनना चाहो थे खुद में? बेटा आशीष, जिस आदमी की बुद्धि पे पत्थर पड़ जाए ना, उस आदमी की आईना नहीं दिखा, क्योंकि जो अपने आप ने कोनी पिछाण सके, तो दूसरे ने के पिछाणेगा? उसने तो चारों तरफ है ना बुराई बुराई नजर आ रही, अच्छाई तो अपने आप में नजर आ रही। और वो काम हमारे इसमें, हम ही सदा झुक के चल रहे हैं, इसने जो कहा ना मानी। क्यों मानी? या भी सुन ले, माँ बाप के एकली किया, ना भाई इसके, ना माँ बाप पाछे। हमने हाथा पर राखी जो इसने कहा, उस हम इसकी मानते आए, हमने किसी का दिल कोन दुखाया। हाँ, पर बेटा, एक गलती बड़ी हुई म्हारे तै, तेरे भी गुनहगार हम, और बेटी, थारे भी गुनहगार हम। और बेटा, हो सके तो भाई, तेरा माँ बाप ने माफ कर दियो। सिर्फ म्हारे तै गलती या हुई है कि हमने झूठ बोल के तेरा रिश्ता करया, और लोगां ने दिखाण खातर कि भाई हम भी कुछ कर सका, हम गिरे होड़े कोनी, नीच कोनी जम्मा, क्योंकि हमारा समाज जो है ना, वो इस चीज नहीं मानती। बाबू, तेरी सारी बात ठीक है, पर इब बता रे, इब के करां भी, हैं? करना के बेटा? एक बात बता, इब इतने दिन कमाया, करया, अरे इब सारी जिंदगी हम यो कर्जा तारण तारण में रह जाएंगे। हम कुछ ना कर पावांगे, अपने बालकां की के करांगे? कुछ नहीं। बाबू। हम ना जाओ। एक बात बोलूं? हाँ, बोल पड़ बेटा। हम ना सदा अपने बालकां खातर सोचे, लेकिन तन्ने कदे भी दूसरे के बालकां खातर कुछ सोचा? तमने अपने बालकां खातर भला देख लिया, लेकिन तमने कदे भी वो देखा कि भाई उसे की वजह से किसी दूसरे की बेटी भाण का दिल दुखेगा, या चीज देखी? आज दो चीज तो मैं सुथरा समझ गया। एक तो यो कि इंसान ना हमेशा खुद खातर ना सोचना चाहिए, दूसरा यो कि औरत ना हमेशा पैसा चाहिए। अगर भाभी इसे घर ना बसांदी ना तू, अगर या सोचदी कोई बात ना देवर, थारे पे या गलती होई है ना, म्हाम इन गलती ने माफ करा हाँ, म्हाती पीसा कोन चाहिए, म्हामने थारा साथ चाहिए। अगर या बात सोचदे ना तो यो घर बस जाता। देवर। और मान हो जी, देखो गलती होई हमारे पे। और एक बात और बोल दूं बाबू, कर्जा सारा उतर जाएगा, तेरा बेटा नौकरी लग गया है, न्यू ना सोचो कि ये कर्जा कोन उतरेगा। लेकिन मैं या चीज साबित करना चाहूँ था माँ कि कदे भी झूठ पर रिश्ते नहीं टिक्या करते। आज वे रिश्ते बिखरण लाग रहे हैं। देवर, तेरी सोच के लिए भी एक बात बता दूं तन्ने मैं। गरीब घर तै आई थी मैं, छोटे छोटे से थे जब हम, म्हारे माँ बाप हमने छोड़ के चले गए। अपनी पढ़ाई की उम्र में इनने काम करना शुरू कर दिया था। किस खातर? कि म्हारी शादी कर सके, अगले घर में जाके हम खुश रह सके। लेकिन थारी माँ की झूठ ने आज हम कित ला के खड़े कर दिए। आके कदी थारे पै तै किसी चीज की डिमांड मांगी है मन्ने? कह्या है मुझे यो चीज चाहिए, या चीज नहीं चाहिए? फिर भी या बात समझाई है थारे तै, मखा नहीं, हाथ बांध के चालो, हाथ बांध के चालो। लेकिन जब किसे के मुंह में बार बार घी घाले जाओगे, घाले जाओगे, तो उसने भी आदत पड़ जाए है खाणे की। अच्छा भाभी, ठीक है तेरी बात भी। इब नू बताओ, आपने कम से कम 2 साल हो गए होंगे इस घर में, इसने 10 दिन होए हैं, इसने कही या बात? तो ना, लेकिन एक बात और बताइयो जी आप, मन्ने ब्याह तै पहला आप तै एक बात और कही थी, जिन हालात में मैं हूं ना, तम समझण लाग रहे हो, उन हालात में मैं हूं कोनी, तो सोच समझ के रिश्ता करियो। मैं फिर भी कोनी करूँ था, मेरी माँ की वजह तै मन्ने रिश्ता करना पड़्या। और आज ठीक सै बाबू, जो कभी तम चाहोगे ना, न्यूए होगा। इस घर में एक भी पंखा थारे बिना कोनी हालेगा। पंखा तो हाल गया बेटा। भाई। इस घर में लक्ष्मी अगर रूस जाए ना, और वो घर ने छोड़ के जाने लग जाए। ना बाबू, कित्ते कोनी जावां हम। हम करे हमारी बस थारे अक्कल लगाणी थी कि थम अपणी गलती मानो और आगे इस गलती ने बढ़ावा ना दो। अर भाई, हमने बेरा है कि तन्ने म्हारे ते इसी सीख नी दी, माफ कर दे म्हारे ते, अपणा घर हम अपणे तरीके तै चला लेंगे। ठीक है मौसी, थम खुश रहियो। और मेरी भाण, मन्ने इसी शिक्षा कोनी दे रखी मेरी भाण तै कि वो गलत कदम ठा लेंगी। ठीक है मौसा, है? किना जाओ है? आ जा एक बार, देखिए ना, समझा दे। हाँ। तो भाई सारे बाहण भाइयां ने म्हारी टीम की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भैया स्टोरी देख ली होगी थामने, कमेंट करके जरूर बताइए, चैनल सब्सक्राइब करियो, लाइक करियो और बढ़िया बढ़िया कमेंट करियो, क्योंकि कलाकारां में कमी बहुत पा जाए, जिस तरह मैं हूँ, मेरे में कई घणी कमी है, मैं कई गिणाऊं, पर थाम कमेंट के द्वारा हर कलाकार के बारे में बता सको। पर जो हमने ये स्टोरी दर्शाई, इसका एक माध्यम था झूठ का रिश्ता। रिश्ता कदे झूठा नहीं चलता, और रिश्ता कदे पैसे का नहीं चलता। रिश्ता चल रहा है सिर्फ एक दूसरे के समझण पर, मन मिलण पर। और मन मिल गया ना, समझ लो, उड़ै चाहे नून गेल रोटी खाणी पड़ो, उस घर में कदे लड़ाई नहीं। तो भाई, इतना इस स्टोरी के द्वारा दर्शाना चाहवां थे कि झूठ पर कोई किसी चीज की नींव ना रखियो, क्योंकि वह सदा अमर कोनी रही। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी।